നമസ്കാരം ശ്രീമത് മഹാഭാഗവത ദിവസപാരായണ ഓം നമോ ഭഗവതീവാസുദേവ ഓം ശ്രീകൃഷ്ണപരമാത്മന ഹരിശ്രീഗണപതീ നമ അവിഘ്നമസ്തു ശ്രീഗുരുഭ്യോ നമ ഓ കൃഷ്ണം നാരായണം വന്ദേ കൃഷ്ണം വന്ദേ വ്രജപ്രിം കൃഷ്ണം ദ്വൈപായം വന്ദേ കൃഷ്ണം വന്ദീ പ്രധാസുദം ശ്രീപരേമാനന്ദനാഥനായി അദ്വൈതദീപമായി മോക്ഷേക്ഷു വൃന്ദമന്ദാരമായി കാരുണ്യ ഭാരദീയായി വിഭൂതേശനാം നാരായണൻ മമ മന്ദദമാറ്റണം ഓം തൽസത് ശ്രീമദ് ശ്രീമദ്ഭാഗവ മഹാഭാഗവതം ചതുർത്ഥ ചതുർത്ഥസ്കന്ധം ഇരുപത്തി ഏഴാം അധ്യായം ഓം തൽസത് അധ സപ്തവിംശതി തമോധ്യ നാരദോവാച ഇത് പുരഞ്ജനം സാധ്യഗശമാനീയ വിഭ്രമേ പുരഞ്ജനി മഹാരാജ റെേമേരമയീം പദീം സ രാജാ മഹിഷീം രാജൻ സുസ്ന രുചിരാനം കൃതസ്വസ്ത്യനസ്വസ്ഥയം തൃപ്തം അഭ്യനന്ദദുഭാഗതാ തയാവഗൂഢപരിഗദ്ധകന്ധരോഹോനു മന്ത്രീരപകൃഷ്ടചേതാള രംഹോ ബുബുധേ ദുരത്തെയം दिवानिषेधि प्रमदापरिग्रहा शयान मदो महामना महार्हतल्पे महिषी भुजोपदी तामेव वीरो मनुदे परं यदा स्तमोऽभिभूतो न निजं परं जयल् तयैवं रममाणस्य कामः क्षणार्धमिव राजेन्द्रविधिक्रान्तं नवम्बया तस्यामजनयत्पुत्रान् पुरञ्जन्यान्पुरञ्जन शतान्येकादशवीरा दु आयुषोर्धमधात्यगात् दुहित्युर्दश दशोत्तरशतं दुहित्युर्दशोत्तरशतं पितृमादृयशस्करी शीलौ धार्यगुणोपेदा पौरजन्यप्रजापते स पाञ्जालपदिपुत्रान् पितृवंशविवर्धनान् दारी संयोजयामास

भूधपदि नानाकामो यदा भवान् युक्तेष्वेवं प्रमत्तस्य कुटुम्बासक्तचेदसा आससादस वैकालो यो प्रियप्रिययोषितां चण्डवेग इति ख्यातो गन्धर्वाधिपति नृपा गन्धर्वस्तस्य बलिना षष्ट्युत्तरशदेन्द्र मैदुनश्च सिधा परिवृत्त्या विलम्बन्धी सर्वकाम विनिर्मिदां ते चंडवेगा अनुचर्या पुरंजन पुरम यदा हर्तु मारी बिरेतत्र प्रत्यशेत् प्रजागर्या स सप्तबिष्य धीरी गोविंषत याजशदं समा पुरंजन पुरादिचो गंधर्व वीर युधिर्बली क्षीयमाणी सुसंभन्धी एकस्मिन् बहुवीर युधा चिन्ताम्बरां जगामार्ता स्वराष्ट्रपुरबान्धवा स एवं पुद्यां मधुबुक्पालेषु स्वपहर्षदे उपनीतं बलिं गृह्णन् स्त्रीजिदो नाविदद्भयं कालस्य दुहिता काजि त्रिलोकीं वरमिच्छति पर्यडन्तीन बर्हिष्मन् प्रत्यनन्दन प्रत्यनन्ददकश्चन दौर्भाग्येनात्मनो लोके विश्रुधा दुर्भगे दिशा या तुष्टा जादर्शयेतु वृथा पुर पुरवीवरं कदाचिदडबनमाना कदा सा ब्रह्मलोकन्मही गतं वव्रे बृहद्व्रतं मां तु जानदी काममोहिता मयि संरम्भ्य विपुलं मदा शापं सु सुदुस्थहं तादु मर्हसि नैगत्र मध्याञ्ञा विमुगो मुनि तदो विहद संकल्प कन्या गायव नेश्वरं मयो बजिष्टमासाद्याव ववृनाम नभयंबदिन ऋषभं यावनतां त्वं ऋणे विदीपसिदां पतिं संकल्पस्त्वि भूदानां कृतकिलन ऋष्यदि द्वाग्य नौवानुशोजन्दि बाला वसद बग्रहो नदं न रात्री न तदिच्छति अधो भजस्य मां भद्र भजन्ति मे दयां कुरुं हे दावान्पौरुषो धर्मो यथार्तानुककम्बधे यथार्ताननुकम्बधे कालकन्योदिरवचो निशम्यैवनेश्वरा चिगीषुर्देवगुह्यं स सस्मिदं तमभाषदा मया निरूपितस्तुभ्यं बधिरात्मसमाधिना नाभिनन्दति लोगोऽयं तो आमा बद्रा मसमदाम तम व्यक्त गदीर ब्रूषवा लोग अम कर्मा विनिर्मिदम् प्रदनायुक्तो प्रजानाशम रनेश्वसी प्रज्जारो यम मम भ्रादा तम चमे बगिनी भवा चर्यामु भ्याम चर्याम्यु भाव्याम लोगे इसमि अव्यक्तो भी मसहिनिका ओम तलसति श्रीमत् മഹാഭാഗവതി മഹാപുരാണി പാരവംശ സംഹിതായം ചതുർത്ഥസ്കന്ധന്ധി പുരഞ്ജനോപാഖ്യാനി സപ്തവിംശതി തമോധ്യായ സർവത്ര ഗോവിന്ദനാമസങ്കീർത്തനം ഗോവിന്ദഗോവിന്ദ എല്ലാവരുടെയും നന്മയ്ക്കായി പ്രാർത്ഥിച്ചുകൊണ്ട് കൊണ്ട് ചരണങ്ങളിൽ സമർപ്പിക്കുന്നു ഗീതാരാജൻ താങ്ക് യു താങ്ക് യു ഫോർ വാച്ചിങ്